जिला के लोरमी ब्लॉक अंतर्गत अवइया ग्राम पंचायत तेली खाम्ही के आश्रित गांव घोरबंधा, जेला प्रधानमंत्री आदर्श ग्राम के दर्जा मिले हे, लेकिन नाव बस के प्रधानमंत्री आदर्श ग्राम हे। इहां के लोगन ल मेन रोड तक जाए बर चिखला ले गुजरे ल पड़थे। गांव म नल खराब पड़े हे, नाली के पता नइ हे। अधिकारी मन सिर्फ आश्वासन देथे, लेकिन अब तक कोनो भी समस्या के समाधान नइ हो पाथे। प्रधानमंत्री आदर्श ग्राम गोरबंधा। हमन यहाँ बात करबो आज जो यहाँ के मुख्य परेशानी है, सड़क है, नाली है। यहाँ करीब बताते हैं कि 50 साल से भी ऊपर हो गए हैं, लेकिन आज तक यहाँ नहीं गांव के मन सीसी रोड के बारे में जाने, नहीं नाली के बारे में जाने। ये गांव हवे अपन लोरमी शहर से करीब 7 किलोमीटर दूर, मेन रोड से जुड़े हुए गांव है। लोरमी पंडरिया मुख्य मार्ग से जस्ट जुड़े हुए गांव है। बताओ, जो रोड के समस्या है, विगत कै वर्षों से मतलब समस्या चलत है? ये करीब 30-40 साल हो गए। 40 साल हो गए हमार, जब से हमन पैदा होए हन तब से अइसने कीचड़ में हमन अपन जिंदगी बसर करत हन। आपके गांव प्रधानमंत्री आदर्श ग्राम के नाम से जाने जाथे गोरबंधा, लेकिन आज तक यहाँ सीसी रोड नहीं बनिस, एखर पर का कहना है? तो ये हर हमार मन के कोई हित करना तो चाहत नहीं है। पंच सरपंच द्वारा कहे जाथे, जब वो आथे मौका ना, आश्वासन दिए जाथे। अब ओकर बाद में जब पंच सरपंच निर्धारित हो जाथे, चुने जाथे, तब ओकर बाद में समय बीते के बाद में भूल जाथे। अच्छा बताओ, अभी आप मन वर्तमान में पंच भी हो पंचायत के, आपके मोहल्ला में सड़क नहीं बन पाथे, तो एकर बर एक आध दो बार सरपंच ला अउ अधिकारी मन ला शिकायत उकायत करे कि नहीं करे? सरपंच ला बोले हैं, सचिव ला बोले हैं। का बोलते हैं? हाँ, ले न होएगा, आवत हे, है तब काम होए भाई, अभी तक कित नहीं आए। आश्वासन अधिकारी मन देत हैं, तब आहे तो करबो भाई से कित है। नाम के सिर्फ प्रधानमंत्री आदर्श ग्राम है। यहाँ आदर्श ग्राम के नाम में आप मन ला हमन दिखात हन कि कैसे चिखला है आदर्श ग्राम में, और नाली, पानी निकले बर नाली भी नहीं है। ये हरे आदर्श ग्राम। लोरमी ले त्रिलोक कोस्ती के साथ। बेरा है छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।